नाचा तारी लौंडो भी फेल भइल बा। चुंदरी निक लागे मुखड़ा पे मेल भइल बा। फौजी नाचा तारी लौंडो भी फेल भइल बा। डीजे मनीष रक्सौल। बड़ा नीमन बायर जन हो, कर दामाई के दर्शन हो। टुकट कैफा बाबूता, गावे माई के भजन हो। गावे माई के भजन हो। बड़ा नीमन बायर जन हो, कर दामाई के दर्शन हो। टुकट कैफा बाबूता हो, गावे माई के भजन हो। राज भैया भी कैफ सैया भी, राज भैया भी कैफ सैया भी माई के दर्शन करे खातिर ढेला ढेल भइल बा। फौजी नाचा तारी लौंडो भी फेल भइल बा। फौजी नाचा तारी लौंडो भी फेल